जय सेवालाल, शुभ सकाळ। तो आजेर ब्लॉग लेचू देखाच परभातीतीच। तो हमार बबड्या देखलं, रामपुरी मा रमरू देखलाच। तो पाणी रमरू देख, पाणी थांबेलो थोडा। हायनूर मा देखलं बबड्या हमारो। बबड्या, काई करू छो? काई करू छो? तो ब्लॉग देखते रो। बबड्या पाणीम जातानी डायाम काई करो तो कोण? काई करो छोरा? तू जो माई, तू जो। जायचे माई। जो। जो नी वो पाणीम। हा? हा, जो। हायनू। हायनू रूम देखलं गामे साम सिजार। तो एवढी टंकर छ, एरोज पाणी जारो छ देखलं। हाय चूरो तो। तो आता चपलेवाळा मिले देखलं, तो कोट भाऊ चपलेवाळा देखलं। हा, नाही घ्यायची। तो ये साइड चपलेवाळा मिले। चप्पल कोण लेतो काय कुठे? नाही, मला नाही घ्यायची। ती लेडीजची। हा? काय निकाल? काय निकाल? आपल्या लाडूला घ्यायची तशी। ते बघ, त्यांनी घेतली आता। लेडीजचं की जेंट्स? लेडीजची आहेत। तो है कोट भाऊनूर घर। हमारो पृथ्वीराज चप्पल ला देखलं। मला आवडेल कोणी पडेल, काढायला आवडेल। तो पृथ्वी बाथरूम बाहेर चप्पल छे बारीक। या ती काय हेरोज। काय पण म्हणून काय बाहेर ले जाऊ शकतो घालून। हा? बाहेर थोडे ले जाऊ कधी घालून। बाथरूम वापरे। कतरान दिनू? 50। 50 रुपये। ये तो घणा इजी नाही है। तुट जारी दा। या तर म्हणून कोरपूस। हो। 50 मागे घेऊन पुरती हो। यात काय हेरोज रे? ये यात ना। तुट जात भुशी 50 रुपयाचं। एवढी आळ तुन जाण करू। या तर जा मेलोच। कधी शिक? तो हमार पुरतीला देखलं चप्पल। तो और माफेर ले आयो देखलं। हमार कन सब बाथरूम करता चप्पल। तमार कन हत्ते कोनी? हा, हनी। हाव। तो घण गरमाट छ देखलं फ्रेंड्स, आज लाइट ही छ देख, फॅन लगान बेठे छां हम घरे में निवांत। तो आंगेर ब्लॉग देखते रो। तो रिक्शा वाळो आयो तो देखतो, तो रिक्शा चालू कोनी रो मन केरो। गहू आणि तांदूळ लेवाळो मन केरो। एवढी ते हमार काका बेटो देखलं। चालू नहीं हो रहा क्या? होता, होता सेठ, उसको थोड़ा सा टाइम लगता। वो क्या है, थोड़ा उसके कार्बन ब्रश घसने की वजह से थोड़ा सा प्रॉब्लम आ रहा है। थोड़ा मेरा हाल बरोबर नहीं था, तो इसलिए गाड़ी बंद नहीं। काय झालं रिक्षाला? छिक, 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 छिक बज रहा है तुम्हारा। तो रिक्शा चालू कोनी हेरो माटीरो। अतरा माल भर मेलोज माटी माई। तो ब्लॉग देखते रो। तो एवढी हमार बबड्या देखलं, मोबाईल देखरो देखलं। बबड्या उठू देख। ए बबड्या। एवढी युवराज सिंगचं। तो बबड्या उंडरो केरडा उडी साईड ना। हाय उंडरो शेड। हाय छोरी आव ग्या ती मार करता लियावरचं खायनं। वरला। ये देख छोरी मंदिर जाई खायनं चिप्स। तो ब्लॉग देखतो रो। तो अब पिपळा में जाया देखलं गामे मा। तो हमार चिंग्या सेठ गाडी चलारो देखला। तर आबाळ देखो आता, आबाळ इच्छेच आज। तो ब्लॉग देखते रो। चल। पिपळाम आवगे फ्रेंड्स, राटी दकाने पर। ये अति मळो कोनी देखलं, हम निकळरेच अब आंगेर साईडन। बस स्टॉप आमचं केरेचं। तो देखाचा होता नी तर पच एजन्सी माईती लेवण लागे गॅस रोई। पिपळामेर मार्केट देख। आज घणो भयान तावडो दिकारो आज। ए टोपीवाळे वाळी सांगतो। रस्ता लगेच खराब आहे। ठीक छ, तो देखतो। तो यात मळो देखलं। 650 रुपया किलो जोरे बी ये दकाने पर। एजन्सी कमी मिळेल। एजन्सी मग होय, तेच रेट आहे का एजन्सीमध्ये बी? ठीक छ, ब्लॉग देखतो रो। हमार राठोड साहेब गाठ पडगी देखलं आता, मटनेर दकाने पर देखलं। ले लिदो राठोड साहेब मटन? हा, ले। कता लिदो? आधा किलो। आधा किलो लिदो काई? ठीक, ठीक, ठीक। यात मटन आचो मळ देखले, चांद भाईर दकाने पर। तो दी दी बकरा लटका मेले देखले एवढी। तो गावरान कोंबडी मळ देखले एवढी। तो आगेती बी दकान देखले एवढी, वो साईड है ना। राठोड साहेब कधी गेतो आज? जालना। जालना गेतो माटी, राठोड सटे घरो तावडे माई। तावडे राठोड सटे घरो। आवगे देखलं हमार फाटा बाबा। आज गॅरंटीच कोनी दिकारी जरा, आभाळ, आभाळ रोज फक्त पाणी आवश्यक ना आवश्यक। सरकी लगान मेल मेल साम। तो हमार चिंटूनेन देखलं रमरी एवढी। चिंटू, काई रमरी? ठाई ठाम। हाय। ठाई ठाम। मित्रांनो, हाय। ठाई ठाम कत तारो? वो ठाई ठाम ओडी। हमार देव छ। देव छ, कुणसो देव छ? हाय देव। सेवालाल महाराज? हा। कुणसो देव? हा? काई काई ठाई ठाम तर? मार। हाय बोलताच। हाय गॅस। इच भोगोली। आणि हायच, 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 हायच। ठीक। चिंटूर काई काई? मार हाशीच। तर काई सर? हा। ठीक। हमार मटनेर भाजी चालेल लगी देखला। मटन लायचा, आधा किलो लाय ते। तो ओन धो धान चकाट करनाके देखला। तो अब उजो चढावाच गॅसे परच। तो ब्लॉग देखते रहो। देखलो पाणी आवगो देखलो लारे साईडेती। भगवान पावगो जरा सेवालाल महाराज। वाळ चपळो जरा जबरदस्त। ये देखी पाणी चालगो जाब। तो ब्लॉग देखते रहो। तो थोडासेक पडताणी उघडगो। तो हमार डॉगी आन बेसगो देखले आता। तो लारे साईड यांचा देखलं जास्त पाणी। अब एवढी काई छ न काई नी बाप। हमार बा बी देखलं गाडी पर ढाकरो देखे। वगैरे बांधन तमारे। कोटाम बांधनी हो ना। तो ये देख, अब आयन लगो देख फ्रेंड पाणी। अब जोरदार पाणी आया देखले। देख भाभी, देख भाभी। एक वादरो तो कोणा पाणी। तो आपणी गाडी काईच कोणती ढाके देखले। एवढी पुरती। भाजी देखला, शिजगी देखला। तो शिजगी काई तो कोण देख रो छे। तो मटन लाया तो बकरा रोज। जरा दूधे वाळो बकरा तो जरा देता हूँ। देखो। तो देख, एकदम नरमीगार मटन शिजगो देखला। तो ब्लॉग देखते रहो। तो फ्रेंड्स, जेवण गिवण हेगो देखला अब। तो मटन भी आचो हेतो देखला, तो बेस्ट जेवण हेगो तो आंगेर ब्लॉग देखते रहो जरा। आणि सपोर्ट करो फ्रेंड्स। तो फ्रेंड्स, आजेरो ब्लॉग कसो वाटो जो पण कमेंट करन को आणि चॅनल कोणी नवीन आहे तो बी चॅनल सबस्क्राईब करो आणि शेअर करेर भूलो मत। तो प्रत्येक आपणे समाजेकन आपण ब्लॉग जायचे, कारण की आपण कोरी कोरी तरी कतराक जण चॅनल देख्या, आपण गोरमाटीन तरी उचो आदमी थोडाफार। तो वर करता जय सेवालाल।